दोनों के दोनों हमारे से जन्म है नहीं के लगातार सब बने ही आ दोनों आगल बने बराए ना नु तो ई पिटैला के डरात ने खन से तोरना ले ये जानत रहे से कुछ बोलब जे जे हमने के केहू बोली हई त एगो संगतिया ह ढेर दिन से रह गेल बा संगे ई कुछ बोलेला तो हम कहली कि जा दो हमार भाई हई जन बोलत हई तबा धरी करवा चोदी धरी करवा चोदी एकर बोली सहात नहीं खे को दिन के जमल हई अब बतावा 22 गो पतल में अपना घरे हमरा के खाना लेके थरिया देखाई यूट्यूब पर प्रचारो हुई 22 गो पतल लगौले रहे आइटम पर आइटम हमरा के दे के खियौलो उतना के दामाद के सेवा ना बाकी अपना हो दामादा खाती रोटी सुंदर से सुंदर ब्याज लेके दौड़ेला आयर ले हां बाकी हे पहुनवा के देखले से गो हो ई त हमर बहिनी के हवाला हो रहे द दामादा के खियाई त बढ़िया से चढ़ी त सुंदर बेटा भी आई आई देखी आई वीडियो हाय देखी कौन है बना के के कहल जात देख ली चैनल वाला खींच ले लो ये करे घर के फोटो हो 22 गो प्लेट में हमारा के खाना खिया के चमचागिरी करे यही अजीता भाई चोट के है आइए हमरा के गाड़ी देता है आई देख लो बाबा खींच ले हलो सब लोग खींच लो देख ला बड़ा एकर दिखा दीजिए हो के ई कमलवास कुंवर के चाट चाट के ब्यास बन गई आई लागले बरे हमरे के गाड़ी देबे देख 22 गो पतल होई में कतना पाहुन बाबू बढ़िया से खींच लो सल्ला सा पाहुन के मोलले बड़ा से कतना ही ता है भाग गइला करिले बा हमरा के पहले आओ मंच पर चला दे रे बुआ है जनले से ही ता हमरे गाड़ी को दिया देख ली लाजे भाग ए करे घर है ऊपर वाला कोठा हां टूटहा घर में गोइल बन जा घर के बड़ शिकायत ना कोई खाना का बड़ाई कर माई के घर बा घर तो बटुए की देख लियल जाए खियावे लगे भाई फोटो दिखाओ सतनी केसो अंबानी दिखा रे बबुआ खाना खियावे लगे के हो उनको फोटो दिखा दसना तई कर जनी है जे अब बताई रवा अभिषेक बाबा रौरे गीत गा के अभी दिल है के चार्जर 500 रुपया धो के गोल पकड़ी रावरे गीत गा के हां जी हमरा से लड़ाई लड़ता रे हाउ कहतर के सोना गाछी के जितना राव रंडी हो खसगल के कहला तो सब राव बहन बेटी हो के कहला राव बहुत सुंदर बात करनी है हां के कहला हे भगवान सारा घर के हम तो चाहिए हां जे केहू के ऐसन बेटी बहन मत जन्म ले हां जे वो जगह पर जाओ जहां हां राम राम न रहे दे भविष्य अंधकार में हो हां चाहिए हम हां तहरो हम ना चाहो ये तहरो घर के बेटी बहन जनता बाजार में आओ जोरे लंगड़ा केहू बाड़े बलिया भगवान बाजार में आओ हम तोहरो घर के चाहिए जोरे लंगड़ा हम वो आदमी हैं केहू के बेटी बहन के ना चाहिए केहू बहन कि कहीं जाके गलत जगह पर ओकर इस्तेमाल लोग करत होखे पक्का बहुत तेज कहत रे जे उ ससुर रहले ना बेटा बना तो श्रवण कुमार जैसन एगो उ श्रवण जे तीर लागल तबो ना कहले जे रजबा ते काहे मरले है एगो उ श्रवण एगो हे श्रवण के देखी देखिए मैं श्रवण के ता एगो हे श्रवण के देखी बिना बोलल ये दोनों के दोनों इस श्रवण जन भइल बड़े स हमरा के फुहर बोलत रे दोनों बाकी छोड़ी ना हमरा वो श्रवण से काम बा अनु हमरा हे श्रवण से काम बा छोड़िए श्रवण के दोनों खत्म बड़ा से बहचो दावना भविष्य बतावाला चुटकेला कले बड़े ओकरो के जवाब दिया कहत रे कहू ते खड़ा हो हाय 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 अस्थिर रहू हब कहतर जे लौंडा ह हां उनका लोग लौंडिया ह ए लोग लौंडा ह लौंडिया ह लौंडे हमार कुछ भी होखे हां कलकार है ना हां तू हूँ अपन कलकारवा के दिखावत तू का अपन बहन लेके आइल बड़ा हम तो लौंडा लेके आइल बनी तू अपन बहन ने चावे के लेल बड़ा कहते रे के कर नाम प्रिंस गिरी हो हां ई गोइल पुलिस में भर्ती हो गई रही हां हां हई कहाँ गइल हो हई हितवा कहां गइल हो से तो लंबा है टिंकरो भाई इनका से तो लंबा है टिंकर बाजीत के हां ई कहने खन बिहार पुलिस में जाके गाड़ी मारावत ई कहां गाड़ी प्यार कइले बड़ू इकरार कइले बड़ू ओकरा संगे करार कइले बड़ू
तू करे के माने लू तारा क्यों नहीं मानो जगह पागो नहीं जाओ ए सखी कहा हम अपना करेजा के बहुते दिल और जान से चाहेले उनका के हमार अपना अंतरात्मा में बसा ले बानी उहे हमार भगवान हवे उनके के हम सोचम कि आगे आवे वाला समय हमार मांग के सिंदूर बनस लेकिन नहीं सखी का जाने काहे करेजा हमरा पर ध्यानो नहीं खंदे देखो तने कि रिमझिमवा के पीछे चक्कर में रहता लेकिन नहीं सखी ई कुल देख के हमार करेजा दहल जाता हम चाहत नहीं कि हमार करेजा वापस आ जाए लेकिन वो हमरा पे तने क्यों ध्यान नहीं खो देते सखी हम उनका बिना ना जियो उनका बिना हमार शरीर लाश बन जाए सही सही दिल लगी दीवार से तो परी किस काम की तो हर कहा नाम सही बात ओहो अच्छा ये बताओ अभियंता भाई केने गोले हु अभिषेक तिवारी के सराहना करतले हैं क्यों कर शिकायत करतले हैं ये दोनों के बीच में अभिषेक के लेकर डाल दिले बने पूरी प्रदेश उत्तर प्रदेश बलिया बिहार अब ये दोनों के जलन हो गइल बा हाँ जी दोनों के जलन भइल बा कैसे के बाह के लेकर डाल दिले बने आ जब डाल दिले बनी तो दोनों का चूरना काट दिले बने गाड़ी दोनों में के बहन चोदा गुल बा दोनों के चूरना काटा था अब इनकर शिकायत कैले है को बड़ाई कैले है कि अभिषेक ये दोनों ही तो उनका जलन तू जौन गवले बड़ा तरह से फुहर में नहीं गावत बताई का दुआरे पा के इनका कहे के चाहिए निर्मला के गाड़ी हम दिवनी हाँ जान के बक्सर स्टेशन पर प्रोग्राम देले रहे हाँ निराला इनका के फुहर पात्र निर्मला बोलत रहली बोलली हम कहीं अभिषेक अब डरामत हाँ कमेटी खुल में जा। हमारे आदमी है हाँ। उनका के खुल के करिए खुल रेला। के करिया वो मारो बोलो गलती ना नु हाँ इनका के फुहर बोले लागल जान के बोलो अलगो बकियावा दिल इखिसा सुनाई हर मोहब्बती में मजे लो बनवल सी भाई आवारा दिल के खिस्सा सुनाई हर मोहब्बती में मजे लो बनवल सी भाई जय हो जय हो आज हमरा अभिषेक व्यास जी बड़े भाई साहब राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार धन है मलिकार धन हाथ अरे दीवाना बना के भैली बेगान ठिकाना हमारे यार भैल में पागल खाना आज हमार ठिकाना पागल खाना में हो गइल बा करे जा के ठेहा पर कटल सी कसाई हर मोहब्बत
दोनों भाई के प्यार दुलार पाके हृदय गदगद हो गए। लय गावो, तान सुनावो, गीत गावो। गाड़ी के करे के देबो, माई के, बहन के, आजी के, दादी के, नानी के, अठराजी के, सतराजी के। अगरिया और आ जाई तो कहे त्रिलोकीनाथ के करी अभिषेक तिवारी जी के परमादरणीय शिष्य अभिषेक दीवाना जी रही हमारे चौहान साहब जो लखनऊ भोजपुरिया समाज के संचालन कैले बने बहुत दिन 40 साल आज रिटायर होके अपने गांव में आयल बनी। बार बार प्रणाम, हार्दिक अभिनंदन, शुभकामना। काना कहनी चौहान साहब खातिर अरे पगली प्यार मुलायम होला, प्यार कोनो अखरा ना होला, अब प्यार के जोखे खातिर कोनो किलो और बटखरा ना। रउआ तो खाली प्यार प्यार कैले बानी, लेकिन इहो जाना तनी प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है, बुरी होती है। प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है, बुरी होती है। मुलाकात में जुदाई जरूरी होती है, जरूरी है। वक्त मिले तो उठाकर पढ़ लेना प्यार की किताब, क्योंकि हर प्यार करने वालों की कहानी अधूरी होती है। कि रही एक हम सीधा सादा पराली, दर्द जौवन देले न मिले दवाई, दर्द जौवन देले न मिलेला दवाई। हर मोहब्बती में बजेलू बनवल सी भाई, बेवफा के बीमारी दिहल, दवाई दिहल, बेवफा गौनिहार बनता लो जन तू बारा गईब 25 साल पहले गावल ह आ गवले बनी तबे तहरा आज मिलल बा, न ना मिली। पानी तले पूरी भेटा ता कुल लोग के। अब हे ब्यास पे भिड़ल बनी, हे ब्यास पे भिड़ल बनी तो दोनों जन के गाड़ी में जलन हो गई। हम कदम कहतनी हम हिट सुपर स्टार बनाई ले, आज बना देले बनी बाबा। तार दोनों जन जरबो जरते रह जीबो, तार लोग के मार्केट पीछे जा रहल बा। हां हे ही तरह का ढेर जरता है, यानी कि दोनों का मार्केट गिरल जाता है। कि बेवफा के दिहल है ऐसन दवाई,
टूना पांडे मिलसी साहब ओहो हो भाई भाई रह गीत दादा टूना बाबा हमने कह रहे हैं हाँ ए मलिका एही गम में मरता रे शिवानंद शिकारी वर प्रेम